बांच गेस यार, ओ टूरी दुनों शादी होय रहतिस त सेकंड हैंड ला पाय रहतेन निपोर के। हाँ भाई, सही कहाथस, समय रहते निकल गेन त बने करेन ना। चल नहीं लागे निपोर, दूसर का जाबो टूरी देखे बर। हाँ, जाके बाबू ला अभी कहाथों। हाँ, ले जा। ए बाबू, बाबू गा, आ तो एती। का बे, काबर चिल्लात हस पोरोर पोरोर? साले नहीं तो। मैं चिल्लात हूँ, अउ तेहा सेकंड हैंड टूरी ल धरात रहता। पहले आगे पीछे सब कुछ देख तो लेना चाहिए। वे ले ना बे, हो गे गलती, एक बार हो गे साले, बार बार थोड़ी होही। हाँ त सुन ना बाबू, चल ना गा, जल्दी जाबो, टूरी मन छटा छटा जही निसन गा, जल्दी शादी करहूँ कथूँ। वाह रे साले, अतना जल्दी हो गे हे तोला शादी के, बेशरम कहीं के। ले चल ठीक हे बे, ओ टूरा गोंडू ला बुला ले, सब झन जाबो फेर साले ला देखे बर। हाँ बाबू, ले बुलात हूँ। ये काय गा बाबू, आधा तोर स्कूटी के देखे निपोर, टूरी दे ल नी धरे कोई मोला। पल्सर वल्सर म आतेस निपोर, त कहाँ पाबे, स्कूटी में पुराना वाला खटखटहा में लात हस। साले स्कूटी में जात हन तेला सहरा, निसन साइकिल में जाते तब पता चलतिस। नहीं गा बाबू, गोलू तो बस मजाक करत रहिसे, साइकिल में नहीं जान गा, स्कूटी में जाबो। हाँ गा बाबू, मैं तो मजाक करत रहे हूँ। अउ उहाँ जाके साला हो ज्यादा पटर पटर मत करत रहू, एक तो इसने तोर घाघरा झूल गे, कोई टूरी दे कस नी धरे। चल गा तहूँ निपोर के, बेइज्जती करथस एकदमेच। हाँ बाबू, नी गोठियान हमन चटर पटर जाता। चल बे उतर, घर आगे उतर। अबे गोलू, एक ठन बात करना हे तोर से। बाबू ला भेज पहली, हमन तहन जाबो अंदर। हाँ, ले गा, ते जा, हमन मुत मुता के आथन एकन भाई। वाह रे साले मुतरा हो। ले चल ठीक हे, जल्दी आओ। हाँ, ले बता बे, का कहत रहे? अबे, मैं कहत रहे, टाइम बने बने पूछ लेबे, सेकंड हैंड टूरी मत रहे। हाव ना बे, ते ओकर टेंशन मत ले, अब मैं संभाल लूँ। अउ बने बने लंबा लंबा फेंकबे बे, ताकि टूरी तोला पसंद कर ले, अउ ओकर बाबू घलो। हाव ना बे, ले चल अब जाबो। हाँ, ले चल ता। दिक्कत थोड़ी हे सगा, आए हुए हैं। नहीं सगा, बने बने तो आए हन, लेकिन तुहर घर के पास वाला रोड ला रिपेयरिंग करे के जरूरत हे। त का करथे सगा तुहर गुड्डू ह? हमर गुड्डू ह मैकेनिकल के काम करथे गा, आईटीआई करे हे। देखत हबे गोलू, इंप्रेशन जमाए बर साले आईटीआई के नाम लेथे, गरवा चरवाहा ला। अबे ले ना बे, कहन दे ओला, पहले शादी तो हो जाए। अउ तुहर नोनी काय करथे गा सगा? हमर नोनी तो बीए फाइनल करत हे गा। अच्छा, ले चल ठीक हे गा। ले सगा, अब नोनी ल बुलाते हो कथूं गा, लड़का लड़की मन एक दूसरा ल देख लेतिस। हाँ सगा। ए बेटी शीला, ए शीला, कहाँ हस वो? आ तो। बहुत संस्कारी हे गा तुहर लड़की ह, बिना बोले पाँव छुअत हे सबके। ले त, लड़की लड़का मन एक दूसरा से बात कर लो गा। ले नोनी, कुछ बात करना हे त पूछ ले। मैं पूछत हूँ का? रहा। त शीला जी, तोला घर के काम मन आ जाथे, जैसे खाना बनाना, बर्तन धोना, झाड़ू पोछा? हाँ, मोला सब्बो काम आ जाथे, खाना बनाना, बर्तन मांजना, झाड़ू पोछा, सब। बाबू, बाबू, ये तो तोतरी हरे गा, तोतरी संग बिहाव करबे गोलू के। हाँ निपोर, मोला तोतरी ल धरात हस तें ह। कैसे गा सगा, नहीं बतात हो तुमन नोनी तुहर तोतरी हे करके? झूठ बोल के रिश्ता करवात हो, जात हन हमन, ये शादी नहीं करन हमन। ठीक हे बाबू, आप मन जा सकत हो, भगवान मोला इतने बनाए हे त मैं काच कर लूँ। एमा मोर का गलती हे, भगवान मोला इतने बनाए हे त? लेकिन मोले गलती हे, मोला दुनिया में आना ही नहीं रहिथे। बाबू, लड़की सही कहत हे गा, अब एकर का गलती हे, भगवान एला अइसने बना के भेजे हे त। अब मोला कहूँ बना दे रहतिस त, महूँ ल तो कोई नहीं देतिस ना लड़की। जिंदगी में पहली बार सही बोलत हस भाई। बाबू, अगर मैं शादी करहूँ त शीला से ही करहूँ, अउ काकरो से नहीं करहूँ। ठीक हे बेटा, तोर शादी शीला से ही करवाहूँ। आज मोर दिल ला जीत लेस बेटा तें ह। तोर जैसे सोच बहुत कम आदमी मन रखथे आजकल। बेटी शीला, चुप हो जा तें ह, चुप हो जा वो। तोर शादी मोर बेटा गोलू से ही होही। माफ करबे समधी, गुस्सा में एती तेती मुंह से निकल गिस होही त गा। ए, छोड़ ना गा ए बात ला, अब तो सबो झन खुश हे ना, त मोला का प्रॉब्लम रही। त जल्दी से शादी के अच्छा मुहूर्त देखथन अउ दुनों झन के करवा देथन गा। हाँ, सही कहत हस। त संगवारी हो, आप मन ला वीडियो कैसे लागिस हे, कमेंट में जरूर बताहा। अउ वीडियो ला लाइक अउ चैनल ला सब्सक्राइब जरूर कर देहो। अउ वीडियो ला शेयर करे बर तको मत भूलू गा। त जय जोहार, जय छत्तीसगढ़।